राम राम माता भेना ने। आज मैं थने चौथ माता की कथा केवूं। 6 तारीख को व्रत है, मंगलवार है। थे सुनियो और लाइक करियो जरूर जरूर। तो एक साहूकार हो, साहूकार हो जो आपको निपुत्र हो, निपुत्र हो जिनी आस औलाद कोनी। जब आपको के करती के इली बिली अड़ोसन पड़ोसन केंती के भाई इंगो तो मुंह देखे को धर्म कोनी। या तो के निपुत्री है के। बापड़ी दुखी होगी, दुखी होगी, सारी व्रत राखे तिलकुट चौथ, वो बा ई राखण लागी। बा राखण लागी जद कहे तो भाई, बा बोली के तो भाई मेरे जी सारी राखे है, मेरे जी चौथ माता बेटो दे दे तो मैं ही राखण लाग जाऊं। जद आपको कोई तो करे 5 किलो को, कोई करे 1.25 किलो को, मैं 1.25 मण को तिलकुटो कर दूंगी, तो जे चौथ माता जी मने बेटो दे दे तो। तो बण के करियो आपको चौथ माता तो बेटो दियो, बे 9वें महीने बेटो हो गयो, बेटो हो गयो, नाम निकले जो आपको तिलकुटो बनाऊं के भाई तिलकुटो। अड़ोस पड़ोस सारा परिवार बोलियो भाई के कुण तेरा काला तिल खावे, मसां तेरे बेटो होयो है, आज तू काला तिल बना के बैठ जी, म्हे तो कोनी खावां। जद बोलियो, ले भाई चौथ माता की माफी मांगी के भाई ब्याह करस्यूं नी तो थारो तिलकुटो कर दूंगी के। तिलकुटो कर दूंगी। बेटो तो जवान हो गयो, जवान हो गयो तो अच्छी तरिया आपको काम लाग गयो, ब्याह मांड दियो, ब्याह मांड दियो तो आपको ब्याह मांड दियो, ब्याह मांड दियो जो के करियो के भाई 1.25 मणी तिलकुटो करूं के, 1.25 मणी तिलकुटो करूं, वे तिलकुटो तेरा काला खासी कुण है, मैं तो कोनी खावां 1.25 मणी तिलकुटो, तेरी आई बीनणी कर दे, आई बीनणी कर दे। जो फेर आप हुआ तो फेर भी आप अच्छी भूल गई हुआ। ब्याह का मा चमा चोल होगी, 1.25 मणी वो क्या में तिलकुटो करे। बरात चढ़ गई, ढोल नगारा बाजे, आप सेठ को बेटो ब्याही जन उठ गयो, ब्याही जन उठ गयो, चार फेरा ले लिया, चार फेरा ले लिया, चौथा फेरा में तो विश्रामीज गयो। विश्रामीज गयो तो चौथ माता बोली के भाई ब्याह के मा तिलकुटो करणो कही, तिलकुटो ही कोनी करियो। विश्रामी चौथ माता तो आपको ले गई, बड़ पीपल पर जाके बैठ गई। बैठ गई तो आपको सारे हाहाकार मच गई। या के होई, या के होई, या कर के आप वो ढोल नगारा मुंदा मार मार के घरे आ गया, घरे आ गया। जवानियों बोलियो कि भाई आज बेटी आ एडी उम्र में क्या में लाग सी, पहली आला तो अब तो कह से दूसर कर दे, कोई की करे, कोई की, पहली आला नेम होतो तो बेटी घरे रहती, घरे राखता, नहीं उम्र घरे पूरी होती। तो आपको बा अच्छी तरह आपको बा भाई रहण लागी। जको बूढ़ो पंडित हो, बिने बुला के रखे, दादा और तो के करां, हमारे के बेटी ने बात के करो, रोज की तो टाइम पास हो जाएंगी, तो कियां टाइम पास करसी, उम्र कियां पूरी होसी के। वो आपको रोज की बात कहण लाग, वे बात कहन तो मोटी मोटी ज्ञान की। एक दिन बोलियो कि भाई मैं तो जाऊं के कोई काम है, राज आज तो भाई 2 दिन मेरे तो आई जाऊं दादा, तो के 2 दिन आई जाए कौन तो मैं मारे तो इनका कथा कुण केसी, बात कुण केसी, तो मैं आ जाऊं 2-3 दिन मेरे आई जाए कौन। तो आप वो पंडित उठ गयो, उठ गयो, तो एक नगरी के मां गयो, ये दूसरी नगरी में जाके बड़ के सारे बैठ गयो, बैठ गयो तो इंद्र की पुरियां आवे भगवान के घरे, भगवान आवे, इंद्र की पुरियां आवे, सुर्ग लोक, मृत्यु लोक में आवे, आवे चुवे नाचे, कूदे, गीत गावे, बहुत ही करे। जद आप वो बाणिये बोलियो के अठे ल्यावां कभी आपन सेठ वाली बेटी ने। और बामणिये कियो के सेठ वाली बेटी ने अठे ल्यावां तो के ठा इंगी उम्र पूरी, अठे भी कोई नाको लाग जे तो। उठ गयो घरे जाके बोलियो के थे नी, तू बेटा के तू तेरा नी बरी बानो ले ले, तू मेरे सागे चाल, और बठे भगवान आवे तो तेरो जे के ठा काम सरजे तो तू भी बठे तने कोई ज्ञान मिले तो। बोलियो के चलो दादा। उठ गई, उठ गई, के तू बेटा पैर ओढ़ के बड़ के ऊपर बैठ जा। जद इंद्र की पुरियां नाचण लागे नी, तू नाचबो करी, नाचबो करी। बोलियो के चंगो तो, चंगो तो। इंद्र की पुरियां आई, नाचण लागी, नाचण लागी, ढोल नगारा बाजे, नाचे, भगवान बैठा देखे, कन्ने बाणिया को बेटो बैठ्यो, चौथ माता तो बिठा दियो, बिठा दियो तो आप बोलियो के नाचबो करी, नाचबो करी, नाचता नाचता नाचण लागी, जद आप भाई कूद नाचण लागी। सेठ वाली बेटी, सेठ वाली बेटी नाचण लागी, जब नाचबो करी, नाचबो करी, नाचता नाचता इंद्र की पुरियां को टेम हो गयो, तो भगवान बोलिया कि भाई मांगो थे, कि भाई मैं के मांगा, मृत्यु लोक की परी आई है, इन दियो, मैं मान तो कोई बात कोनी। जद बोलियो के तो ठीक है। जो आप मृत्यु लोक री परियां ने तो के करियो के बिन केयो बिचारी ने, बिन केयो के भाई मांग भाई तू परी, के मांगू के, के ओ वाणिये में बेटो बैठे, मैं तो ओ लेसूं के। के ओ लेसी का? तो के भाई चौथ माता ने बूझ। चौथ माता बैठी कने, चौथ माता बोली के भाई तेरे सासू को 1.25 मणी तिल फूटो बोल्योड़ो है, जित्ते ना करेगी इत्ते तने कोन मिले। बोली के भाई मैं अब करवा दूं, करवा देसूं तू ले जा। आप को ले घरे आगी, घरे आगी तो आप को बाणिये तो अच्छी तरिया अच्छा तो दादा का कोड करया, दादा ने केयो भाई यो तो थे बहुत ही अच्छो काम करयो, थे भगवान हूँ मिलाई, मिलाई तो भगवान म्हाने बेटो दियो के, बेटो दियो, आप वो रथ जोड़ लियो, धन दौलत दे दियो और म्हाने बुला लिया, बुला लिया। चेले बेले सारे केवे भाई आज तेरो बेटो और बहू आसी का नाम भाई, थे बालेड़ी ने बालो के, मेरे तो मसा बेटो होयो और लोगां दुरसीस लाग गई, मैंने तो बेटा ही के। जद आप वो लेके तो ना के उठ गया, उठ गया, ढोल नगारा बजावे, बियां गाजे बाजा और बिन तो आप वो घरे आ गई, घरे आ गई, बीनणी ने बताण लागी, जब आप वो एक जणी और ही बोली के तो मेरो बेटो बहू है, बा के मेरो है। तो भाई राजा ने बुलायो, बुला करके भी थे क्यों बेटो है बता, बतावा। जद कह के तो लोग यांगी सिमाऊंगी, लोग यांगी सिमाई जो आप उनी सेठानी ने पराई, पराई तो आपको बिने एक ने पराई जी बिंगे तो धार चाली कोनी, दोनां ने पराई जी बिंगे चाली कोनी, बी सेठानी को बेटो बिंगे 32 धार चाली जो बेटे के मुंह पर पड़ी, बहू के पल्ले पर पड़ी, अच्छी तरह बेटा बहू पधारिया, पधार गेर आपको बोली के अब 1.25 मणी तिल कूटो करस्यूं के, अब करो सासू जी 1.25 मणी तिल कूटो, थे बोल तो दियो करियो कोनी, चौथ माता दियो थाने बेटो, अब 1.25 मणी तिल कूटो करो। अच्छी तरह बहू पधार के 1.25 मणी तिल कूटो करियो, तिल कूटो करके सारो गाम नूत्यो गाम ने जिमायो, और सारी नगरी के मां हेलो मरायो के भाई कोई निपुत्री है तो जे कोई भाई सारी सुहागण भागण चौथ माता को व्रत करियो, तिल कूटो बनाइयो, अर सारी व्रत खोलियो तिल कूटो, 1.25 मणी तिल कूटो, 1.25 मणी ने तो 1.25 किलो जरूर करो, 1.25 किलो ने तो व्रत खोलो तो जरूर बनाओ। जद कियो राम राम, बिना ने आगू आगे शेयर करो।